ए। सही जात हस रे। ए दाई, खुश रही, मस्त रही भाई। हाँ, जल्दी आबे अउ, हैं? सुघर चेत करके कमाबे, दूसर के अंदर फंदर में मत रहिबे। ए दे यार। ओ बेग म चिंटू अमा जही, महू अमा जहूँ। हाँ, तहूँ बढ़िया रहिबे। फोन ऑन करबे। कमाबे रे, बैठबे मत। करेला। चिंटू, करेला खाएगा बेटा? करेला खाएगा? क्यों? तो क्या खाएगा? चलो, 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 चलो। मामी के पूछी बन गे। जल्दी आ जाओ, आ जाओ। ए, ए, ए। सही में दौड़त हे। ए, केछुआ। पीछू डहर ले देखा, चिंटू केछुआ जैसे दिखत हे। अई जगह बदल गए अब। छिटकही, हाँ। पिट्ठू, का कर लियो मम्मी? का कर लियो मम्मी? नाश्ता कर लो, अभी बिस्किट खा लो, बोल दे। सुबह के नाश्ता बनात हे, उपमा बनाही। अउ चिंटू हर ताकत रहिथे, कोन दरवाजा ल खोलही त उठहूँ कहिके, जइसने दरवाजा खुलही तइसने टिंग ले मुड़ी ल टांग के देखही। ओकर मामी आइस हे त आ गिस ओकर साथ म, किचन म बइठे बइठे ओदे ओकर साथ बिस्किट खात हे। हाँ, अउ खाबे? गढ़ा गे का? अउ खाबे? हाँ, जम गे गला म। तो कल पालक भाजी लाए रहिसे, आज लाल भाजी ले आहे ह, बारी के लाल भाजी। बहुत दिन म लइसे भाजी ला, तो एदे थोड़ा से पत्ता मन ह सफेद सफेद टाइप के दिखत हे। एदे। पानी में उसमें हो गया, ऊपर से पानी। हाँ, पानी परे परे हे, बाकी कोई बात नहीं, मस्त भाजी हर लाल हे, पानी चढ़ा दिए हे। गणेशू डांस करत हे नाश्ता करे बर, नाश्ता लाओ, नाश्ता लाओ कहत हे। भुखा गेस ना गणेशू? यस बोलो। अम्मा चप्पल धोथे बिहनिया ले। कहाँ चल दे रहे? भाजी बर गे रहे बारी में, अब्बड़ चिखला हे अभी। लेटा पकड़त हे। धोआ गे। चप्पल धोथे। तो पिछला वीडियो में आप मन देखे होहा कि रवि बता रहिसे कि मैं पुणे जाहूँ कमाए ला कहिके, तो ओहर आज सुबह सुबह चल दिए हे। तो जाए से पहिली चिंटू ल बोइलव कहिके आए रहिसे अउ पाँव पर के गइस हवे। तो दुख सुख ह फोन म बात होत रही, फोन लगाए करही त बातचीत होए करही अब। अउ एको दू महीना के बाद तिहार ह आहूँ अइसे कहिके बोले हे, तो तिहार के समय आही ओह। तो मैं ह भाजी काटे ल बइठे हव, अम्मा मन ले आए हे भाजी बारी ले, तो जादा कर नइ हे भाजी, अब एके दू साग के अइसे कुछ बचे हे, तो अब ले आए हे उही म के लो। चिंटू आ गए, बाबू के पीछू पीछू भागत हे चिंटू ह। तो एला अब मैं धूप म लेगहूँ। चिंटू, पेपर पढ़ रहे हो? पेपर पढ़ रहे हो? ये इतना ध्यान से पढ़ रहे हो, क्या पढ़ रहे हो आप? क्या लिखा है बेटा? बताओ, क्या लिखा है? ये पन्ना पलट रहा है। ये पेपर पढ़ रहा हूँ, बोलो ना। पढ़ो ना बेटा। चिंटू, देखो इधर, मैं वीडियो बना रहा हूँ, देखो ना। त रोबोट बन गे हस का? एक एक पइत पलट पलट के देखत हस, ओखर बाद याद हो गे। जैसे कि मैं बोले रहे हूँ ना कि छेरछेरा के दिन ज़्यादा ठंडा नहीं लगत हे कहिके, तो वो दिन ज़्यादा ठंडा नहीं रहिसे, लेकिन ओकर बाद ना सुबह दिन से 2 दिन हो गए, 2-3 दिन हो गए, इतना ठंड पड़त हे ना बहुत ज़्यादा। तो ओला ना मैं बाहर में धूप में रखे हूँ, लइका जात बताए ल नहीं जानही। लइका मन ल ओतेक ज़्यादा ठंडा नहीं लगे, लेकिन फिर भी से हमर समझदारी हे। पालिश लगाई चलत हे, बाबू के म लगा डरिस अम्मा ह, तो थोड़ा से बच गे हे, तो महू ल कहत हे लगा ले कहिके, देही देही मेरा पाकथे बस, तो एतके म लगा ले कहिके कहत हे बे, तो लगा लेथंव। देख ना कोन कोन मेरा पाके। ऐसे टांग ऊपर। कोन कोन मेला नहीं करा, मैं जैसे देख के लगावत हूँ यार। हाँ, तो वही छत तो देख के छत मुड़िए है। कैसे अभी पाकत हे चुंदी। तोरो ल छोटे छोटे मन के पाके हे। कलजुग हे, दांत ह टूटत हे, चुंदी ह पाकत हे। घोर कलयुग हे के। हैं? पहिली के सियान मन के दांत ह खस-खस ले रहय। तो आज बढ़िया बाल धो के नहाहूँ कहिके सोचे रहेंव, त अम्मा मस्त पालिश भी लगा दिस, त बढ़िया हो गे। काला कलर ए हा, पहिली मैं हा लाल कलर लगात रहे हंव, लेकिन अब काला कलर ही लगा लेथंव। अउ ये देखो चिंटू के गाड़ी टोर दे हे लइका मन बइठ-बइठ के। कतको मना करबे तब भी से लइका मन ह नइ मानय। एक कनिक हमर देखाऊ म बइठारही ओला, तहन फेर अपन मन बइठ जाथे, त ओही एमा टूट गे हे एखर चक्का ह। तो बाबू देखत हे बना के, लेकिन टूटे चीज ह कहाँ बनही, अब ओला वेल्डिंग करवाए ल पड़ही, तब कहूँ जाके बनही, नहीं तो नइ बनही घलक, अब का पता। तो ना अभी-अभी मस्त चिंटू बइठ जात रहिस हे, बढ़िया चलात रहिस हे एला, बहुत पहिली के लाय रहिस हे, जब चिंटू ह ना ठीक से रेंगे ल नइ जानत रहिस तब के। एती करना, इस पलटा, ऐसे, ऐसे, ऐसे करना। ये देहिच देही में ज्यादा कर देही, देहिच मेर पाके हे। मांग उंग हेरबे दिखथे। देखा, कोन में ज्यादा लगा के कुछ मत भरे हा ता। हरे निर्मोही दया एक पाकिट में तोर हो जाए करी, गोड़ मुड़ ले देखा। गोड़ मुड़ ले। हाँ, पूरा पूछी के जात ले। पूछी के जात ले। ए देती हरे पूछी ए दे। अभी पूछी के लगात ले जरूरत नहीं है। त नहीं लगाच? नहीं लगात हूँ अभी मैं। है नहीं, अब तो बाबू के में लगाए हैं, बाँचिस तेला तो। मैं बाल धोए बर सोचतेच रहे हूँ, बने लगा दे। तो मोर मुड़ में पालिश लग गे हे, अब मैं आ गे हूँ एती बर खाना बनाए ला। पैना भर के फोड़ दिए हूँ, नानू ओती बर अपन सब्जी फिर से चढ़ा दे, लाल भाजी ए मेर बनइस हे, ओती बर करेला तलत हे कि सब्जी बनात हे, नहीं पता मोला। तो एती भात ला मैं देखत हूँ, अउ अम्मा का करत, आज पूरा चिखले चिखला काम करत हे अम्मा। खपटा गे हे जिमी कांदा ह। खजरी वाले जिमी कांदा हे, खजवाथे हमर बारी के जिमी कांदा ह। बहुत दिन हो गए नहीं खाए हन, तो खाबो आज। आज नहीं, कल खाबो, आज उबाल के रखबो एला। तो खजवाथे हो जिमी कांदा ह, तब भी खाबो, खट्टा म बना के खाबो। अभी पैना फोड़े हन। चिंटू मन बाहिर में खेलत हे, चला तब तक देख के आबो। का ले लो कहिके चिल्लावत हे। का बेचत हस रे? क्या बेच रहा है बेटा? क्या बेच रहा है? रैबिट बेच रहा है। ए दे, एकर सामान ला ले ले। का का बेचत हस बता दे। ए दे, पूरा सुहाग भंडार खोले हे मेरा। तो चिंटू के बढ़िया खेले बर ओ सामान मिल गे, तो ई मेर खेलत रहिथे ओह। अब टेंशन नहीं है, कोन देखही बाहिर निकलही त कहिके, बाहिर निकलही त ई मन ह खेला लेथे। एतका कन सामान ला देख के चिंटू अंते भागे, ऐसे हो नहीं सके। सब लइका मन इही मेर खेलत रहिथे, सामान ला देखथे त। कैसे टंगिया धर के खड़े, टंगिया कहिथे ला? नहीं अम्मा? टंगली। टंगली ए। टंगली धरे हे मैया। मैं हाथ में नहीं काटा कांदा ला। खजुआ है। सहावय नहीं हाथ के। ओला इसने छोटे छोटे काट के ओला फिर उबालही। तो अभी पैना ल फोड़ लिए हव, चूरनेच वाला हे भात ह, आगी ल बने बार देथव। बढ़िया धूप भी पड़त हे, तो मोर बाल ह सूखही भी, यही मेर बैठे हव बढ़िया। तो पूरा बाल म तो मेहंदी नहीं लगाए हव, बस सामने सामने बाल बस म लगाए हव। अब खाना बन गे हे तो पसा दिए हव भात ला, और साथ म पानी भी गरम करे ल चढ़ाए हव। जिमी कांदा भी उबला गे हे, चिंटू खेलत हे अम्मा के साथ म। ओकर बाद फिर मैं ह ना आ गे हव झाड़ू लगाए ला। तो ये बोरी म जेन हे खींच के बाहरत हव ना, ये बोरी हर ये चाउर ए, नवा चाउर, धान ला जेन हमन सुखोए रहेन ना, ओला कुटवा के ले आए हे। तो एला निमेरे फुने ला बाँचे हे, तो एला बाद म करही अम्मा ह। फुने ल तो हमन ला नइ आवे। तो अभी मैं ह सब कति ल झाड़ू लगा लेथव नहाए से पहिली। अउ देखो फोटो ला निकलत हेवय एक डहन के टेप ह। ओकर बाद फिर ना अम्मा ह एला जिमी कांदा ला छीलत हे। बस छोटे साइज के रहिस जिमी कांदा, तेने ला उबाले हे। ये रहिस मोर भात, दूसरइया ले हंव, एतके कन बस खंगे रहिसे, समझ लेवा। दे चटनी के नाव लेके एतका कन ला नइ छोड़े के मन लगत हे, अउ दे साग के नाव लेके। स्पेशल चटनी बनाए हंव आज, दे खलबट्टा, खलबट्टा वाले। दिखा दे नानू, हटा दे नी। ये दे, कूट कूट के बनाए हंव आज, स्पेशल खाए के मन लगिस, मस्त लगिस। अउ चिंटू हमन ला "क्या कर रहे हो, क्या कर रहे हो?" कहिके कहत हे, अब "मुझे भी नहीं खिला रहे हो", अइसे कहत हे, अउ अपन ह घूमत हे एती तेती। तो एला मैं आधा ला लाल भाजी में खाहूँ अउ आधा भात ला चटनी में खाहूँ। मिर्चा चापा हे, चुपुर लागत हे सब। मिर्चा चाप रहे। हाँ, कच्चा वाले। तक आओ। का कहत हे अम्मा, सूपा? फटाका फोड़त हे। फटाका फोड़त हे। पहिली के सियान मन ह आनी बानी के गोठियाए ना। त नवा चाउर हे। कुटवा के कल लइस हे, तेला चीला फरा खाए बर पछीन के एला धोहूँ अउ धो के लेंटर म लेके सुखोहूँ, त संझा पिसाही एहा। जादा नहीं, कोढ़ा नहीं निकलत हे जादा, बढ़िया कुटे हे। एतका कन निकले हेवय, कतका कन चाउर म, तेनो ल देखा देथंव। धो के दे म भर के दे, के जइसे छींट छींट के जइसे पूरा सुखोवत हंव, सुखा दे। तो ठंड म तो ऐसे भी बेरा होत रहिथे, कुछ करे के मन नहीं लगे, एती तेती करत ले बहुत टाइम हो गे रहिसे, चावल धोवाए नहीं रहिसे, तो अम्मा ह नहाए खाए के बाद म धोवत हे चावल ला। अउ अब एला सुखोए के बाद म निमेर के एला पिसवाबो पिसान, त फेर खाबो रोटी। तो आज के वीडियो बस इहें तक।